औरों की तरह मेरे सिर पर भी कहीं बाल होता, औरों की तरह मैं भी मालामाल होता, हर तरफ धमाल ही धमाल होता, अपनी पत्नी का कभी गुलाम नहीं होता। भाई बंशीधर मिश्रा मोला कविता पढ़े बर उठाइस, भगवान उहू ल उठा ले। हंसे के बात नो हे भाई, मैं कविता पढ़े बर उठाए बर बोले हंव, ओती बर उठाए नहीं बोले हंव। हमर कवि मन के उम्र लग जाए, कवित्री भर के छोड़, ओकर संग में जउन आए हे तेन ठठा डरही, ओकर भर दूध भात हे। बहुत बढ़िया स्वागत करिन, फूल पहिनइन, चंदन लगइन, अइसे लगत रहिस हे बोकरा ल काटे के पहिली सब कुछ करे जाथे। चंदन लगाए जाथे, फूल लगाए जाथे, स्वागत करे जाथे, ओखर बाद आखिरी में काटे जाथे। बहुत बढ़िया बोकरा बनाए। भाई सुनील शर्मा नील मोला फोन करके बताइस कि त्रिपाठी जी, आप ला खिसोरा ये गांव में जाना है कविता पढ़े बर, के पैसा लेबे बता। त मैं कहेंव, कृष्णा भारती ल जउन देवत हबे 500 रुपया ल कम कर देबे। त वो कहिथे, मैं तोला 500 म बुलाए हंव, ओखर हिसाब से तैं आ दे। त मैं अइसने आ गेंव, तैं जान तोर काम जाने। मोला फोन करके बताइस कि आप ला कार्यक्रम में जाना है। फोन अउ इंटरनेट के ऊपर ही भरोसा करे जाथे। काबर? फोन अइसन भरोसा के लायक हे, अगर कहीं कोनो ल जाना है त बोलथे, "कहाँ जावत हस?" "ए दे पहुँचने वाला हूँ" कहिथे, भले घर ले नहीं निकले रहय, अतका भरोसा के लायक हे। एक औरत अपन गोसइया ल पीटत रहय, मैं पूछ परेंव, "का करत हस?" "मैं पीट लेथंव त बताहूँ।" "अरे का करत हस बताबे?" तो बोलथे कि मैं अपन गोसइया ल फोन लगाएंव, एक झन औरत के आवाज आइस, बोलत रहिसे, "जिस व्यक्ति को आपने फोन किया है, वो अभी बिजी है।" तेखर सेती पीटत हंव। फोन अउ इंटरनेट के ऊपर ही भरोसा करे जाथे। एक लइका इंटरनेट चलावत रहय, ददा ओ मेर बइठे रहय, बोलथे, "का करथस?" "इंटरनेट चलावत हंव।" "इंटरनेट में का करथस?" "मोर ददा कोन ए, तउन ला पता लगावत हंव।" "अरे मही तोर ददा हंव रे।" "मैं इंटरनेट से पता लगावत हंव।" "अरे मही तोर ददा हंव रे।" "तैं जादा जिद करथस त मान लेथंव, लेकिन तभो ले एक बार कंफर्म कर लेथंव।" आदमी के भरोसा कम, फोन अउ इंटरनेट के भरोसा जादा। शुरू शुरू में काय मोबाइल के चलन कम रहिसे, एसटीडी पीसीओ रहय, एक ठन एसटीडी पीसीओ में लिखा रहय, "यहाँ फोन से शादी किया जाता है।" महूँ हड़बड़ा गेंव। आजकल साले बर बिहाव भाग भुगाग घलक कर लेथे, ए फोन से कौन सा प्रकार के शादी करत हे? मैं कहेंव, "बता तो, कइसे करथे बिहाव, ले तो बता।" तो बोलथे, "ए मेर बइठ, मैं बतावत हंव।" मैं बइठ गेंव। ओकर बाद बोलथे, कहीं मंगनी हे, मंगनी हे तैं एक दबाबे, सगाई हे, सगाई हे तैं दू दबाबे, अउ शादी हे, शादी हे तैं तीन दबाबे। मैं कहेंव, "दूसर बिहाव करना हे त काला दबाय लगही?" तो कहिथे, "पहली पत्नी गला ल दबाबे।" अइसे तरह तरह के बात रहिथे। माय डियर लेडीज एंड जेंटो, स्कर्ट एंड पेंटो, बच्चे के पेरेंटो, आंटी एंड एंटो, अउ मंच में बइठे खूबसूरत मेमेंटो को जयराम जी की। बहुत बढ़िया। अइसे बात नहीं, मैं अंग्रेजी घलक अच्छी तरह से बोल लेथंव, लेकिन अंग्रेज काय हमर देश में आ करके हमर मातृभाषा, भाषा ला अइसी तइसी करके चल दिस। तेखर सेती आज ओखर मैं बदला लेवत हंव। तेखर सेती आज मैं बदला लेवत हंव। तरह तरह के बात एमेर होइस, चारों मुड़ा ल कवि मन अपन अपन हिसाब से बोलिस, अपन अपन हिसाब से सुनाइस। मैं अपन हिसाब से सुनावत हंव। मोला नेहा दुबे किथे कि त्रिपाठी जी, आप हास्य लिखथव, गीत नहीं लिख सकव का? आप गीत अउ सिंगार नहीं लिख सकव? त मैं कहेंव, तोर कहाँ सुरीली गला, मोर कहाँ फटी बांस की गला, दोनों गला मिला के दोगला कइसे हो सकत हंव? मैं सिंगार नहीं लिख सकंव, हास्य लिखथंव, अउ सिंगार वो लिखथे जउन प्यार मोहब्बत करथे। मैं डायरेक्ट शादी करथंव, मैं डायरेक्ट शादी करथंव। तो बोलथे, नहीं, तैं सिंगार लिखे कर। त मैं कोशिश करेंव, महूँ चल भई, एक हास्य व्यंग के कवि सिंगार लिखे ल कहाथे, त कइसे लिखथे, नमूना के तौर पर पेश करत हंव। एक बार ताली से यहाँ से वहाँ तक के आप मोला इजाजत दव, ताकि अपन कविता मैं काव्य पाठ शुरू करंव। बेंदरी जइसे चेहरा तोर, तउन म लाल लिपस्टिक लगाए। बेंदरी जइसे चेहरा तोर, तउन म लाल लिपस्टिक लगाए, अइसे दिखत हवस टूरी जइसे मुसवा खाए। बेंदरी जइसे चेहरा तोर, तउन म लाल लिपस्टिक लगाए, अइसे दिखत हवस टूरी जइसे मुसवा खाए। उत्तर दक्षिण आँखी तोर, उत्तर दक्षिण आँखी तोर, तउन म मेचकी जइसे चाल, अउ कूद कूद के जब तैं चलथस नाक के हे बुरा हाल। कौआ जइसे तोर मीठी बोली, कौआ जइसे तोर मीठी बोली, अउ घोड़ी जइसे ओठ, एक बार जउन तोर पलट के देखही, मुठा म करही ठोक। बोलथे, "नहीं, तैं हास्य लिखे कर भई, अइसन तोर लायक नहीं हे।" एक बार कवि सम्मेलन अइसने चलत रहय, एक झन मुख्य अतिथि आय रहय, थोड़ा देर पहिली मुख्य अतिथि आय रहिस हे, वइसने एक झन मुख्य अतिथि रहिस, बोलत रहय, "जउन अपन बाई ले डरथे, तेन एक लाइन में खड़े हो जाव, जउन बाई ले नहीं डरय, तेन दूसर लाइन में खड़े हो जाव।" बाई ले डरने वाला के लंबा चौड़ा लाइन लग गे, अउ एक अकेला आदमी जेन बाई ले नहीं डरय, तेन खड़े रहय। त मुख्य अतिथि कहिथे, "शाबाश यार, तैं अपन बाई ले नहीं डरस यार।" त बोलथे, "खाक मैं बाई ले नहीं डरंव, मोर बाई बता गे हे, एक कदम कहीं आगे बढ़बे तोर टांग ल टोर दूहूं।" तेखर सेती मैं ए मेर खड़े हंव। बिहाव के पहिली मैं बहुत इतरावत रहेंव, कुंवारेपन में घलक बड़ा मजा पावत रहेंव। बिहाव के पहिली मैं बहुत इतरावत रहेंव, कुंवारापन में घलक बड़ा मजा पावत रहेंव। मोर घर वाले कहिथे, "तैं बिहाव कर ले।" मोर घर वाले कहिथे, "तैं बिहाव कर ले, एक झन के उपरहा खर्चा हे, अइसने निपट जही, लेकिन तोर घर सरग कस संवर जही।" जब से ओखर चक्कर में आकर के बिहाव करके बाई लाएंव, मूलधन के साथ ब्याज फोकट में पाएंव। जब से ओकर चक्कर में बिहाव करके बाई लाएंव, मूलधन के साथ ब्याज मैं फोकट में पाएंव। अब दार रोटी के चक्कर में तंगे हो गे हंव, दार रोटी के चक्कर में तंगे हो गे हंव। अच्छा खासा मोर मुड़ी में बाल रहिस, गंजे हो गे हंव, अच्छा खासा बाल रहिस हे, गंजे हों। अभी चुनाव निपटिस हे, अउ चुनाव निपटिस हे त एक जगह का होइस, सच्ची घटना बतात हंव। एक झन नेता आ गे चुनाव के बीच में, अउ चुनाव के बीच में नेता आइस त बोलत रहय, "मोला वोट दव, चारों तरफ विकास होही, विकास होही, चारों कोती विकास होही।" एक झन औरत कहिथे, "का खाक विकास होही नेताजी, पिछले साल घलक विकास होही, विकास होही केहे हो, तहाँ पिंकी हो गे। पहिली कहे रहे विकास होही, तहाँ पिंकी हो गे।" त एक झन नेता अउ आइस, ओ बोलत रहय, "मैं अइसे का करंव बता, जेन चारों तरफ फिर से मैं जीत जुता के आ जांव।" त वो आदमी ढेर हुसियार, त बतावत रहय, "हमर इहाँ सड़क हे, बिजली हे, पानी हे, सब चीज हे नेताजी, मरघट भर नहीं हे, मरघट बनवा दो, तहाँ आप चुनाव जीत जहू।" त नेता अउ जादा ढेर हुसियार, वो नेता कहत रहय, घोषणा करत रहय, "ए दरी मैं चुनाव में जीत के कहीं आहूं, तो घरों घर में मरघट बनवा दूं, घरों घर में मरघट हो जही।" अइसे चुनाव के बात होइस। एक बार मोला शौक लगिस कि महूं चुनाव लड़ंव, त मैं जउन चुनाव लड़े हंव, ओला मैं आप ला बतावत हंव। बाह रे चुनाव, बाह रे चुनाव। एक बार ताली से आप इजाजत दो, आप सुनना चाहो। जोरदार। बाह रे चुनाव, बाह रे चुनाव, चारों मुड़ा ल खांव खांव। बाह रे चुनाव, बाह रे चुनाव। घरों घर में नेता, लइका लइका मन सियान। घरों घर में नेता, लइका लइका मन सियान। एखर बात ला जउन नइ मानही, तेखर मरे बिहान। तहूं चुनाव लड़ यार त्रिपाठी कहिके सब दोस्त यार मन उकसा दिस। तहूं चुनाव लड़ यार त्रिपाठी कहिके सब दोस्त यार मन उकसा दिस। अउ जबरदस्ती, जबरदस्ती मोला चुनाव लड़त कि घरों घर जाके बगरा दिस। अब मोरो जोश ह चढ़े रहय, 1 एकड़ खेत मोर बांटा म पड़े रहय। मोरो जोश ह चढ़े रहय, 1 एकड़ खेत मोर बांटा म पड़े रहय, उही खेत ल मैं बेच के आएंव, तहाँ चुनाव लड़त कि सब झन मेर जाके बगराएंव। सबले पहिली मैं भाजपा म आएंव अउ फूल छाप में लड़हूं कहिके अपन मन ल बनाएंव। सबले पहिली मैं भाजपा म आएंव, फूल छाप में लड़हूं कहिके अपन मन ल बनाएंव अउ ओकर टिकट के खातिर उहां त उहां रायपुर ले घलक चक्कर लगा के आएंव, लेकिन मोला कोनो में टिकट नइ मिलिस। मोला कोनो में टिकट नइ मिलिस। का करंव, अपन घर में मुड़ी ल धर के खड़े रहेंव, कइसनो करके चुनाव लड़ लेतेंव कि अड़े रहेंव। एक झन मनखे दूसर पार्टी के टिकट ल मोर हाथ में ला के थमा दिस। एक झन मनखे दूसर पार्टी के टिकट ल मोर हाथ में ला के थमा दिस। दल बदलू नेता बना के अपन लेबल ल मोर माथा म लगा दिस। अब सब डहर कमल, घरो घर में पंजा। मोर बाई रात कन धीरे से कहे, "ए जी, अपन प्रचार करे बर झन जा।" सब डहर कमल, घरो घर में पंजा। मोर बाई रात कन धीरे से कहे, "ए जी, तैं अपन प्रचार करे बर झन जा।" मोला त अपन इज्जत ल बचाना रहय, कमल अउ पंजा ल अपन रस्ता ल हटाना रहय। चारों मुड़ा कमल अउ पंजा के शोर हे, मैं कोन कोन ल बतांव, नल छाप मोरे। चारों मुड़ा कमल अउ पंजा के शोर हे, मैं कोन कोन ल बतांव, नल छाप मोर हे। चारों मुड़ा घूमत रहेंव, एक झन डोकरा ल पहुंचाएंव, ओखर गोड़ ल अपन माथा म लगाएंव, बोलेंव, "बबा, चारों मुड़ा आनी बानी के शोर हे, नल छाप मोर हे, तैं नल छाप में बटन ल दबाबे, तोर घर के जतका काम होही ते करवाए बर तैं मोर में आबे। तैं नल छाप में बटन ल दबाबे, तोर घर के जतका काम होही ते करवाए बर तैं मोर में आबे।" उहू डोकरा भैरा रहय, उहू डोकरा भैरा रहय, डेहरी म बइठे बइठे अपन मुड़ी ल डोलावत रहय। उहू डोकरा भैरा रहय, डेहरी म बइठे बइठे अपन मुड़ी ल डोलावत रहय, अउ मोर दुख ल सुने ल छोड़ के अपने दुख ल सुनावत रहय। उहू डोकरा भैरा रहय, डेहरी म बइठे बइठे अपन मुड़ी ल डोलावत रहय, मोर दुख ल सुने ल छोड़ के अपने दुख ल सुनावत रहय। फेर आगे बढ़ेंव, जावत जावत एक झन भिखारी ल पहुंचाएंव, ओखरो गोड़ ल अपन माथा म लगाएंव। चुनाव के समय भिखारी ल घलक गोड़ में माथा लगाए जाथे। एक भिखारी ल पहुंचाएंव, ओखरो गोड़ ल अपन माथा म लगाएंव, बोलेंव, "कका, चारों मुड़ा आनी बानी के शोर हे, नल छाप मोर हे, तैं नल छाप में बटन ल दबाबे, चिरहा फटहा पहिने तैं घूमत हस, तोल मैं पटकू दूहूं, तैं मोर घर में आबे।" उहू भिखारी मोल देख के मंता गे, दांत ला किटकिटावत मोर तीर में आ गे। उहू भिखारी मोल देख के मंता गे, दांत ला किटकिटावत मोर तीर में आ गे। अउ बोलिस, "परन दिन तोर घर में मैं भीख मांगे बर गे रहेंव, तैं मोल भगा दे रहेस। परन दिन तोर घर में मैं भीख मांगे ल गे रहेंव, तैं मोर भगा देस। अतेक बड़ आदमी होके अपन औकात दिखा देस। परन दिन तोर घर में मैं भीख मांगे बर गे रहेंव, तैं मोर भगा देस। अतेक बड़ आदमी होकर के अपन औकात देखा देस। इही दिन के बदला लेके नाम से त मैं जियत हंव, इही दिन के बदला लेके नाम से मैं जियत हंव। ओ दिन ले जतका भीख मांग के कमावत हंव, बिहनहा ले संझा तक के पियत हंव, इही दिन के बदला लेके नाम से जियत हंव।" फेर आगे बढ़ेंव, जावत जावत अउ जोन दोस्त यार मन उकसाय रिहिसे, तउन दोस्त यार ल पहुंचाएंव, ओखरो गोड़ ल अपन माथा म लगाएंव, बोलेंव, "कका, भइया, चारों मुड़ा आनी बानी के शोर हे, नल छाप मोर हे, नल छाप में बटन ल दबाहू, तुही मन मोन चुनाव खड़ा कराय रहे, तुही मन जिताहू।" उहू दोस्त यार मन मोर दिल ल तोड़ दिस, उहू दोस्त यार मन मोर दिल ल तोड़ दिस, बीच मझधार में जा मरत रह कहिके छोड़ दिस। का करबे, मुड़ी ल गड़ाय सुटू सुटू राय, मैं मोर भाई भर के वोट ल पाय, मैं मोर भाई भर के वोट ल पाय, मैं मोर भाई। एक बार अइसने कवि सम्मेलन चलत रहय, चारों तरफ भीड़ भाड़, अउ भीड़ भाड़ रहय, चारों मुड़ा पुलिस के व्यवस्था। मैं हड़बड़ा गेंव, यहा तरह साले ल कवि सम्मेलन अउ पुलिस के व्यवस्था। त मैं पूछ परेंव, "का होथे बता?" त बोलथे, "सुनइया मन मत भाग जाय तेखर सेती हे।" ओखर पाछू महिला पुलिस, "एखर महिला पुलिस के का व्यवस्था हे बता?" त "पुलिस मन मत भाग जाय तेखर सेती हे।" अइसे तरह तरह के बात होथे।